आखी ना तूं पुत्त जट्ट दा। ओहो। हो आखी ना तूं पुत्त जट्ट दा। ओहो। हो आखी ना तूं पुत्त जट्ट दा, मैं बी छड्डी देना हां करवा के। आखी ना तूं पुत्त जट्ट दा। मैं नहीं आना कल तो बाद। मम्मी सौं, मैं नहीं आना कल तो बाद, मैं नहीं आना। ए, रुक जा, रुक। नमस्ते, अ'ऊं आंचल ते मैं प्रज्ञा दे सफरनामे च तुआढ़े सारें दा मता मता मल्हार करनी आं। मेरे नाल ही बैठे रेह् ने, जम्मू आ गेदे ने ते सवेरे दे असी लग्गे दे आं, फील्ड च फिरे करने आं। फील्ड च फिरने दा तुसी वेख सकदे ओ मेरी शक्ल, ते एहो जी शक्ल मेरी है नहीं। प्लीज, प्लीज, इंदी शक्ल फिर भी चिट्टी लग्गे करदी ऐ, मेरी शक्ल वेखो। हले दिन दे चार बार बूथी धोती दी मैं अपनी, ओह्दे बाद एह् हालत ऐ। इस वेले असी महाराजा हरि सिंह पार्क विच आं, तुसी वेखो। हां, और इ'यां निं बैठे दा रे, इंटरव्यू हा इक इत्थै, ओह् कीता ते मसां हून असें बेह्ले होए आं। हां, ते एह् पिच्छे, आहो, एह् पिच्छे पीते पीते इक सैल्फी लैन लगे ते हां, एह् दिक्खेआ अपना। माए, केह् होई गेआ? मैं ते जिस वेले कैमरा खोह्लेआ, मैं, "नेईं, नेईं, लोकां ने कहना, एह् कौन ऐ?" एह् पिच्छे तुसी वेख सकदे ओ, एह् पिच्छे फ्रिज लग्गे दा ऐ। खुशकिस्मती साढ़ी, एह्दे बिच ठंडा पानी आंदा पेआ, नेईं ते पार्कां च लभदा ऐ निं ऐ। अज्ज साढ़ा पैह्ला दिन, मतलब, इं'दे नाल मेरा पैह्ला दिन ऐ ते जम्मू आ गेदे ने। बेसिकली इन्नी खुश होई दी कि एह् पागल होई दी, थर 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 कुछ बोलदी जा रही। अज्ज दा दिन बहुत मजेदार, हरि सिंह पार्क च पैह्ला दिन। हून जिन्ने देर प्रज्ञा दीदी इद्धर ऐ, प्रज्ञा दे सफरनामे विच मैं तुआढ़ा मल्हार करांगी। मेरी शक्ल तुसी सारे वेख सकदे ओ, एहो जी शक्ल नेईं सी मेरी, मैं बहुत, बहुत काली हो गेई आं। इक मेरे पिच्छे मैडम बैठी दी ऐ, एह् जलंधर तो कल ही आए ने। ओल्लै मेरा फोन बी डिग्ग गेआ। इक सैकंड रुको, पंज। ते डीपी हून सानू इक गीत सनान लगे, ओह् बी दिलजीत दा। ते उम्मीद करने आं तुस सारे बी इंजॉय करगे इसी। ठीक ऐ, सारे मेरे नाल साथ देणगे ते डन। बिल्कुल, डन, डन, डन। हो अक्खां नाल किल करदी, ओए हो। तू चोरी बिलो दिल करदी, आय हाय। नी राह राह जाण वालिए, आय हाय। अग्ग सड़कां नूं लाण वालिए, ओए होए। तू झल्ला सारा गैंग करता, ओए होए। नी कल्ला कल्ला हैंग करता, आय हाय। ओ मोरां जेहा तेरा तुरना, ओहो। बरूद पाया नैनी सुरमा, आय हाय। ओ केड़ा काबू नी हुसन ते पावे, दिल सीने तो निकलदा जावे। 32 बोर बिल्लो दो नैन काले, मुंडे मारदे निशाने तू टकाले। हो आखी ना तू पुत्त जट्ट दा, ओहो। हो आखी ना तू पुत्त जट्ट दा, ओहो। हो आखी ना तू पुत्त जट्ट दा, मैं बी छड्डी देना हां करवा के। आखी ना तू पुत्त जट्ट दा। ते दिलजीत गी अस सारे लोक बड़ा पसंद करने आं। और हां, हून तुसें पसंद करना ऐ साढ़े इस दीप इंदर सिंह जी गी, शार्ट फॉर्म डीपी गी। डेंट पेई दे बेचारी स्कूटी गी, जिदे उप्पर असें रोज गै फिरने होन्ने आं। और मैं तुसें गी दस्सां, एह् स्कूटी लोकें दी स्कूटी लगदी स्टैंड उप्पर, एह् स्कूटी जेह्ड़ी ऐ ओह् बिजी गै आंदी ऐ, बिल्कुल लेटी गै आंदी ऐ। मतलब एह् बी स्कूटी ऐ कन्नै आह्ली, ओह्दे कोल लग्गा स्टैंड उप्पर। एह् दिक्खेओ, एह् भलेआं लेटी दी ऐ। इस ठिब्बी स्कूटी उप्पर मैं बौह्न लगी आं और परतियै मैडम मिगी घर छड्डन लगी ऐ। Hello, hello. इसी बड़ा रोह् चढ़दा ऐ, एह्दी स्कूटी गी असें ठिब्बी कैह्ली बोला दे, पर है ठिब्बी, केह् करां, बिशी गै आंदी पूरी। बिशी, ए रुक, रुक। जाना तां अ'ऊं एह्दे कन्नै गै ऐ, जाइयै फड़नी ऐ इसी, नेईं ते इन्नै खिसकी जाना। ते तुस लाइक, शेयर, कमेंट, सब्सक्राइब जेह्ड़ा ओह् जरूर करो और अपना प्यार जेह्ड़ा जिस स्हाबै दा दिंदे ओ, ओह् दिंदे र'वो और दिखदे र'वो प्रज्ञा दा सफरनामा। मैं नहीं आना कल तो बाद। मम्मी सौं, मैं नहीं आना कल तो बाद, मैं नहीं आना। ए, रुक जा, रुक।